चावे ठाकर दिल्ली ने आजा। ठाकर ने करड़ो हुक्म सुणायो। बादशाह सलामत लिख के कागज, ओ जको सांडियो गांव चूरू आयो जके ने दियो। कवण लाग्या, रे ले सांडिया, ओ कागज ले जा अर जाके न्योलगढ़ के ठाकर न्योल सिंह जी ने दे दे। सांडिये के पगां के घुघरिया सा बण गया के ले भई। पहली तो और बा ठाकरां को सांडियो हो, अब बादशाह सलामत को सांडियो हो गयो, कमी के बात की? सांडिये के चोखी तरियां सटार लगाईड़ी और मोढा के ऊपर तीन तारां की बा सटार लगा के सांडियो कियां गाम दिल्ली हूं चढ़ेर कियां न्योलगढ़ आवे। तो अपनी राम सभा सुण पावे। आयो जियो। गाम झुंझणू आयो जी। अरे झुंझणू के यगूंजे नाके, हाँ तंबूड़ो तणवायो जियो। अरे झुंझणू के भाई रे अगूणे नाके, हो तंबूड़ो तणवायो जियो। खमा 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 वो कंवरी जमाल रा। अरे जो ही नर ध्यावे वाने बाबो घर आवे जी, जो नर जोए जोए ध्यावे जारे बाबो बेलो आवे, पापी नुगरा सूं अळगो, अरे पापी नुगरा सूं अळगो जावे जी, वादी वादी रे रामा। अरे बीणा रे तंदूरा बाबा नौबत बाजे जी, बीणा तंदूरा धणी रे नौबत बाजे, झालर रो झणकार गुरे। ओ झालर रो झणकार पड़े, खमा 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 वो कंवरी जमाल रा। आ रुणिचे रा राजा हेलो सांभळो दियो। आ अजमल घरी अवतारी जी। वारी वारी ओ रामा पीर ने, वारी वारी ओ रामा पीर ने। राम राम। बोलो अजमल घर अवतार की जय। जय हो। कवे गाम दिल्ली को चढ़्यो सांडियो सीधो झुंझुनू आयो। झुंझुनू के अगुणे नाके आगे सांडिये तमूड़ो तणायो। माल ताल और करी रसोई, गहरो माल घुटायो। कोटवाल ने हेलो मार्यो, सांडिये बेगारी बुलायो। नौखंड जात रुणिचे लागे, नौखंड फिरे दवाई। सेवा करी चंपावती बाई, तो बाबा भीड़ पड़ी में आई। सांडियो और गांव के झुंझुनू के मां जाके विश्राम लियो। गांव झुंझुनू का सेठ साहूकार दुकानदार हा, जका ने अधर का अधर खड़्या कर लिया। माल लागे सरकार को, फतेह धाये को नाम। सांडियो एक चीज चाहिए, बठे चार चीज मंगावे। गांव झुंझुनू का सेठ साहूकार मन के मां विचार करियो के ले भई, बादशाह सलामत को सांडियो है, जे ई मामूली खातादारी के मां कमी रहेगी, काल की तारीख के मां सगळी दुकानां के ताळा लगवा देलो। बड़ा बड़ा सेठ हा, मिठाई का छाबड़ा ले आ खड़्या सेठ सांडिये के आगे। कवण ने लाग्या, सांडिया, मांगे जकी चीज थारे लिए तैयारी है। सांडियो रात रात तो माल मलीदा गांव झुंझुनू के मां उड़ाया और सुबह को टाइम हो, टोलडे के ऊपर मांड के पलाण किया, गांव न्योलगढ़ के मां आवे तो अपनी राम सभा सुण पावे। अरे सिंगां का टोळा नहीं, नहीं चन्नण का बाग, सूरवां का लश्कर नहीं, तो भगति मिले ना बिना भाग। निवे पिता ने पूत, बहन ने भाई निवे, निवे पुरख ने नार, कोई सतवंती जाई होवे। अरे सूको लकड़ो ना निवे, तड़ाक तड़ाक टूट जाय। कृष्ण कवे सुणो पांडवां, मिश्री से खर मर जाय। अरे गाम झुंझुनू को चढ़ गयो सांडियो, ओ गाम झुंझुनू को चढ़ गयो सांडियो। अरे सीधो न्योलगढ़ आयो जी बो। न्योलगढ़ आयो जी। अजमाल जी रा कंवरा, हो खम्मा खम्मा ओ धणिया, रुणिचे रा धणिया। थाने मनावे आखी मारवाड़ी ओ बाबा, गुजराती ओ अजमाल जी रा कंवरा। अरे न्योल सिंह जी नावण बैठिया, न्योल सिंह जी नावण बैठा, कागजियो पकड़ायो जी बणी, कागजियो पकड़ायो जी अजमाल जी रा कंवरा। अरे खम्मा खम्मा ओ बाबा, रुणिचे रा धणिया। आ थाने मनावे आखी मारवाड़ी ओ बाबा, गुजराती ओ अजमाल जी रा कंवरा। अरे मेवड़लो बरसियो, मेवड़लो बरसियो, बादलियो गरजियो, बादलियो गरजियो। हो दुनिया करे मो बाबा खम्मा मो खम्मा। मुदे। थाने मनावे आखी मारवाड़ी ओ बाबा, गुजराती ओ ये जयमाल जी रा कंवरा। बोलो अजमल घर अवतार की जय। जद कवे गाम झुंझरू को चढ़्यो सांडियो और सीधो न्योलगढ़ आयो। न्योल सिंह जी ठाकर नहावण ने बैठ्या, वो कागजियो पकड़ायो। नौखंड जात नीचे लागे, नौखंड फिरे दुहाई। सेवा करी चंपावती बाई, तो बाबा भीड़ पड़ी में आई। सांडिये के और बादशाह सलामत को जोर मन के मां विचार करियो, रे सांडिया, तने कहण आलो कुण है? जे कहेगो तो बादशाह सलामत आपणे लारे है। इयां कोनी, बादशाह सलामत तो कठी बैठे है, तेरी चामड़ी कुटीजी। सांडिये बो गेड़ तो करियो कोनी। और जियां टोलडे के ऊपर चढ़ रियो, जियां को जियां सीधो कचेड़ी के मां चढ़ी उठ गयो। पहली के टाइम के मां ठाकर लोग और गांव के मांकर चढ़े ने टिप्पण कोनी देता। सांडियो तो एकदम छाती के ऊपर ही उठ गयो। जके टाइम के मां सांडियो पुग्यो हो, बे टाइम के मां ठाकर न्योल सिंह जी और बाल्टी लेके चौके के ऊपर नावण ने बैठ्या। सांडिये ने चढ़्यो देख्यो, ठाकर की दोनों आंख्यां एक जगह आई, बोलो, तेरा भला हुए। इने ओ ठा कोनी के आ शेखावतां की कचेड़ी है और चढ़्यो जावे। ठाकर न्योल सिंह जी मन के मां विचार करियो के ले भाई, आप परलो धू धड़ाको के कोई बहादुर थोड़ो ही जाए। पहले इने गांव नाम पतो ठिकाणो बूझ लिया। ठाकर न्योल सिंह जी बूझने की जचाई, बाऊं पहली सांडिये उतावळ करी, मन के मां विचार करियो के ले भई, आपां ने के ठा बो न्योल सिंह किस्यो है। ओ नावे जके ने कागज दे दिया, ओ ले जाके ठाकरां ने आप ही दे देसी। इयां कोनी बा भोबर आई है। सांडियो बादशाह सलामत के जोर के मां टोलडे हूं नीचो ही को उतरियो, ऊपर चढ़्यो ही वो कागज फेंक्यो। ठाकर न्योल सिंह जी ने कवे, भाई, ओ कागज ले जाके थारा ठाकर न्योल सिंह है बाने दे दे। जद कवे न्योल सिंह जी कागज बांच्यो, रामो राम मंडायो। जियो चावे ठाकर दिल्ली ने आजा तो ठाकर ने करड़ो हुक्म सुणायो। ठाकर साहब लेके कागज बांचणो चालू करियो, न्योलगढ़ लूटणे को नाम आयो। और ठाकर के एडी की चोटी जांती, बोलो, तेरा भला हो जा, न्योलगढ़ मेरो और मैं न्योलगढ़ को। ठाकर न्योल सिंह जी कचेड़ी के मां हिलो मारियो, बोलो, कोई है के? 20 एक जणा खाखा में सोट दाब्यां खड़्या, तांगड़ पटिया लगाईड़ा। बोले, हाँ ठाकरां बोलो। बोलो, वो कागज लिखण आलो तो रह गयो दूर, ओ टोलडे के ऊपर चढ़ रियो है, इने मुट्ठी है कि न्योलगढ़ देणो है। हाँ जी, 51 रुपया केशुनाथ जी बांगी तरफ से। बोलो रामदेव जी महाराज की जय हो। ठाकर न्योल सिंह जी हुकम करता ही, हेलो मारता ही, 20 एक जणा खागा में सोट दाब्यां खड़्या, सांडिये के बार करिया, टांटियां को सो छातो फिरियो, मगरां के मां, पांसळां के मां, जिग्यां जिग्यां मुक्की मारो, न्योलगढ़ बांध दियो। कूटता कूटता गांव न्योलगढ़ की कांकड़ ऊं टिपा के छोड़्यो। सांडियो जावतो तो पांच चार जगह डेरा लगावतो गयो, माल मलीदा खावतो गयो। आवता न्योलगढ़ को चढ़ेड़ो सीधो दिल्ली को ही नाको पावे। मन के मां विचार करियो, विषय तांगड़ पटियाला लारे और ने आज दोरो कुटेड़ो और सोरो जिमाएड़ो भूले कोनी। सांडियो कियां गांव न्योलगढ़ ऊं चढ़ेर कियां दिल्ली आवे तो अपनी राम सभा सुण पावे। कबीरा पेंडा दूर है, बीच में पड़ी है रात। कुण जाणे क्या होवसी उगतड़े परभात। अरे गाम तो न्योलगढ़ गो, अरे चढ़ गयो सांडियो, बो तो सीधो दिल्ली ने आयो जी। बाबा सीधो रे दिल्ली ने आयो जियो। खमा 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 वो कंवर जजमाल रा। अजमल घर अवतारी जी, ओ अजमल घर अवतार दियो। खमा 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 वो कंवर कलाधारी ने। अरे गोरी बादशाह वो बूझण लाग्यो। आ गोरी बादशाह हो बूझण लाग्यो, आ के बधाई लायो जियो। अरे के बधाई लायो जियो। अरे चून बेटियां रे काठा कर ले। अरे मने क्यों मरवायो जी, चून बेटियां काठा हो राखू। हाँ मने कियां मरवायो जियो। आ खमा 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 वो कंवर जजमाल रा। आ रुणिचे रा राजा हेलो सांभळो जियो। आ वारी वारी ओ रामा पीर ने, वारी वारी ओ रामा पीर ने। राम राम। बोलो अजमल घर अवतार की जय हो। जद कवे गाम न्योलगढ़ को चढ़्यो सांडियो, सीधो दिल्ली ने आयो। गोरी बादशाह बूझण लाग्या, रे सांडिया तू के बधाई ल्यायो? सांडियो की बळतो जळतो बेसी नाको पायो। सांडियो कहण लाग्यो, चून बेटियां काठा कर ल्यो, मन्ने कियां मरवायो। इतो तगड़ो न्योल सिंह ठाकर बो थारी दिल्ली लूटण ने आयो। बादशाह सलामत ने सांडियो कहण लाग्यो, हे बादशाह सलामत, मेरो तो हिसाब अभी कर द्यो, कोई दवाई पानड़ो तो लेऊं। बादशाह सलामत कहण लाग्या, रे सांडिया, जे काल की तारीख के मां हिसाब कर द्यां तो बोलो पीड़ बोली होई है। सांडियो या मामूली कमीज ऊंची करके दिखाई, जिग्या जिग्या मूंजा फूट रिया, हरड़े मानो गांठिया हो री। लोगां आदर सी कोर दीनी। हाँ, बादशाह सलामत बूझना करी, रे सांडिया, ये क्या होया? सांडियो यां फुर बोल्यो, ये देख ल्यो, क्या ही क्या है, मंडरी है। हैं? न्योलगढ़ दियो है। अर थारे खातर मुट्ठी एक राख राख्यो है, थे जाके और लियो। बादशाह सलामत सांडिये की हालत देखी, कवण ने लाग्या, रे सांडिया, तो हिंदू कोई तकड़ो वीर जाम गयो, महाराणा प्रताप बरगो, पृथ्वीराज चौहान बरगो। सांडियो बोल्यो, जाम गयो वीर, तने खुआ देसी खीर, अर दिल्ली हूं कर देसी बीर। बादशाह सलामत सांडिये ने कहे, सांडिया, तू जागे चोखी तरियां अस्पताल के मां इलाज कर, चालू करा ले, और मैं अभी जाऊं और बी हिंदू ने पकड़ के ल्याऊं, फेर चोखी तरियां जेल के मां देवांला और ठोक ठोक के तेरो बैर ले ली। बादशाह सलामत पूरी मिलिट्री ने हुक्म करे, अर किया कवे तो अपनी राम सभा सुण पावे। राम रूस्या से रूस जा, राम रूस्या से रूस जा, देई देवता हो जा दूर। जिनकी गोडी पंडू बैठता, जांरी नजर करूं। तो फिर खिला लीजो मोकळा। ए जियो रे भाई जियो, जियो जियो जियो। हे जी। ओ पलटण फौज सिपाही। पलटण फौज सिपाही। अरे गोरी बादशाह वो कर चढ़ाई। हे जियो भाई जियो। हे जी। आज बादशाह आ तंबूड़ा रे तणवाया जी। मोकल दात बाबा रूणीचे में लागे थारी। आज रामदे आ नोकिन फिरे वो धवाई। सेवा झाली रे चंपावती बाई। हे जी। बोलो अजमल घर अवतार की जय हो।